ये तस्वीर देखिए साथियों, ये तस्वीर वियना के एक टॉयलेट की है जो शायद 2023 में पब्लिक के लिए खोला गया और फिर ख़वातीन के भरपूर एहतजाज पे कुछ ही हफ्तों में ये टॉयलेट्स हटा दिए गए। ये तस्वीर सोशल मीडिया पे सर्कल कर रही है पिछले कई हफ्तों से और इसमें मजहबी लोग, इस्लाम पसंद लोग बहुत बुलंद दावे कर रहे हैं कि ये घटिया गोरे आज भी औरत को वो मकाम नहीं दे सके जो इस्लाम ने उन्हें 1400 बरस पहले दिया था। ये बेहतरीन मिसाल है ब्रेन वॉशिंग की। हमारी ब्रेन वॉशिंग ऐसे ही की गई है पिछली कई सदियों से। हकीकत को छुपाओ, खूबसूरत तावीलें दो और उसके बाद हर चीज़ पे पर्दा डाल दो। अंग्रेज़ों के आने के बाद जब हमारी तालीम का निज़ाम बदला तो इस्लामी तारीख़, इस्लामी फ़िक़्ह से तो हम वाक़िफ़ ही नहीं हैं। इसलिए हमें यही लगता है कि सब कुछ रोज़ी था, सब कुछ खूबसूरत था, औरतों की बहुत ज़्यादा इज़्ज़त थी। पहले दूसरे कल्चर्स ने औरत को ज़लील किया था, इस्लाम ने आके उनको बहुत उठा दिया वगैरह, वगैरह। आइए देखते हैं कि इस दावे में कितनी हकीकत है। ये जो आप स्क्रीन पे हदीस देख रहे हैं, ये बहक़ी की हदीस है, 3222 नंबर। मैं उर्दू में इसको मैंने बहुत ढूँढा लेकिन हमारे तराजुम जो होते हैं अहादीस के और तारीख़ की किताबों के वो एडिटेड होते हैं, तो उर्दू में मुझे ये हदीस नहीं मिली। इसके अल्फ़ाظ देखिए कि अनस बिन मालिक रिवायत करते हैं कि वो हज़रत उमर के यहाँ थे और उनकी लौंडियाँ उनकी खिदमत कर रही थीं और लौंडियों के पस्तान या ब्रेस्ट वो थरथराते हुए देख सकते थे। टखने से ऊपर उनकी टाँगें भी दिखती थीं। ये हदीस का एक दूसरा तुरुक़ है। इसका 2 ही तरीक़े से उलमा जवाब देते हैं। पहली बात तो ये कहते हैं कि हज़रत अनस बिन मालिक बहुत बूढ़े थे, उनकी याददाश्त कमज़ोर हो गई थी। फिर वो ये कहते हैं कि देखो भई, ये जो ब्रेस्ट थरथराने वाली बात है, ये तो सिर्फ़ एक तुरुक़ में बयान हुई है, एक तरह की रिवायत में बयान हुई है इस हदीस की, लिहाज़ा उसमें फ़लाँ-फ़लाँ रावी कमज़ोर है, झूठ बात है ये। ये हदीस जानी-पहचानी है, बड़े-बड़े उलमा ने इसकी असनाद को ठीक कहा है। इसी हदीस को बुनियाद बना के बहुत सारे जय्यद उलमा कराम ने ये फ़तवा दिया था कि मिनिमम सतर जो है औरत का, जो लौंडी हो, वो नाव से घुटने तक ही है। अब उसको ये आप कभी नहीं बताएँगे, आपको ये सारी बातें वो छुपाएँगे। और वाक़यात बताता हूँ मैं आपको। हज़रत इब्न उमर का वाक़या है कि वो हज़रत उमर के बेटे यानी कि इब्न उमर, वो जा रहे हैं एक बाज़ार में, वहाँ पे चंद अफ़राद एक लौंडी को के आस-पास खड़े हुए हैं और उसके बोसे ले रहे हैं, उसको प्यार कर रहे हैं। हज़रत इब्न उमर को देख के वो रुक जाते हैं। हज़रत इब्न उमर उस औरत के पास जाते हैं, उसको छू कर देखते हैं और पूछते हैं कि भई इसका मालिक कौन है? फिर उन लोगों की तरफ देखते हैं जो उसको प्यार कर रहे थे, उसको कहते हैं कि ये तो बस एक शय है, यानी एक चीज़ों में से चीज़ है और बस। हमारी फ़िक़्ह में बिल्कुल वाज़ेह अल्फ़ाज़ में लिखा हुआ है कि औरत की शर्मगाह के अलावा यानी कि टाँगों के बीच के जो हिस्सा होता है, उसके अलावा हर चीज़ को देखना, दबा कर देखना, अच्छी तरह देखना बिल्कुल जायज़ है। कई सहाबा कराम जब ख़वातीन को, लौंडियों को ख़रीदते थे तो उनके जिस्म के मुख्तलिफ़ हिस्सों को दबा के देखते थे। एक सहाबी जो हज़रत इब्न उमर ही हैं शायद, वो औरत के सीने के बीच में हड्डी को दबा कर अच्छी तरह देखते थे कि वो मज़बूत जिस्म की है या नहीं है। तो ये है हमारी फ़िक़्ह, ये है हमारा वो ग्लोरियस पास्ट जिसको दिखा के हम शर्माते हैं या जिसको हम यूँ कहना चाहिए हम छुपाने पर मजबूर हैं। ये अहादीस आपको उर्दू के तराजुम में नहीं मिलेंगी। ऐसे ही हमारी तारीख़ की किताबों में ऐसी सारी रिवायात हज़फ़ कर दी जाती हैं। आपको या तो अंग्रेज़ी पढ़नी आनी चाहिए या फिर आपको अरबी पढ़नी आनी चाहिए। अब आते हैं इस बात की तरफ कि आखिर ये अगर है तो इसका दफ़ा ये किया जाता है कि भई ये तो लौंडियों की बात है। तो सवाल ये पैदा होता है कि अगर पर्दा इसलिए नाफ़िज़ हुआ कि औरत की इज़्ज़त बची रहे, पर्दा इसलिए नाफ़िज़ हुआ कि मर्द की गंदी नज़रों से वो महफ़ूज़ रहे, तो फिर ये पर्दा लौंडियों पे क्यों नहीं था? बाँदियों पे क्यों नहीं था? आज भी हमारे उलमा यही फ़तवा देते हैं कि घरों-घर काम करने वाली पे पर्दा वैसे वाजिब नहीं है, तो सवाल पैदा होता है क्यों? किस लिए? वो इज़्ज़त के लायक नहीं है। हकीकत यही है कि इस्लाम में अनफ़ॉर्चुनेटली ऐसी कोई नई बात नहीं है जो पहले के कल्चर्स में नहीं थी। वहाँ भी आज़ाद अमीर या फिर सियासी तौर पे ताकतवर लोगों की बीवियाँ, बहनें ही इज़्ज़त के काबिल होती थीं। इस्लाम ने भी बस यही किया कि पर्दे के अहकामात जो हैं वो सिर्फ़ आज़ाद औरतों के लिए हैं, वो लौंडियों के लिए नहीं हैं। लौंडियों के लिए तो वो छुपाना भी ज़रूरी नहीं है जिसको दुनिया की हर औरत आज भी छुपाती है। इमाम मालिक एक वाक़या नक़ल होता है। इमाम मालिक कौन हैं? ये मशहूर तरीन ताबी हैं, मालिकी स्कूल ऑफ फ़िक़्ह के बानी हैं और इनकी पैदाइश होती है 711 ईस्वी में और वफ़ात होती है 795 ईस्वी में। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वफ़ात हुई 632 में, यानी ये कि पहली
7ویں صدی اور کے 8ویں صدی کے بالکل شروع میں آپ پیدا ہوتے ہیں، آپ صلی اللہ علیہ وسلم کی وفات کے 80 برس کے اندر اندر شاید، یا اس سے بھی کم۔ یہ ایک ان کا واقعہ ایک لکھا ہوتا ہے کہ یہ بہت برا مانتے تھے کہ جب مدینہ میں وہ لونڈیوں کو اس طرح کھلے ہوئے سینے کے ساتھ گھومتا ہوا دیکھتے تھے، اور پھر انہوں نے مدینہ کے گورنر سے اس کی شکایت بھی لگائی تھی اور بتایا تھا کہ اس کا جواب کا میں انتظار کر رہا ہوں۔ یہ واقعہ خود مالکی فقی تاریخ میں لکھا ہوا ہے، زرقاوی یا زرقانی جو ہیں، یہ اب مجھے ان کا نام صحیح یاد نہیں آ رہا، انہوں نے اس بات کو نقل کیا ہے۔ اس کا بھی انگلش میں ریفرنس ہے میرے پاس، اگر کسی کو چاہیے تو میں پیش کر سکتا ہوں۔ اب آتے ہیں اس بات کی طرف جس سے ہم سب لوگ گھبراتے ہیں، نابالغ بچیوں کا نکاح۔ یہ عورت کی کون سی عزت ہے؟ اچھا، ہمیں تو یہ بتایا جاتا ہے، ہمارے علماء یہ بتاتے ہیں کہ بھائی پہلے خواتین جو تھیں وہ جلدی بالغ ہو جاتی تھیں، گرم آب و ہوا میں بالغ ہو جاتی تھیں۔ یہ بالکل جھوٹ ہے۔ آج بھی گرم ترین اور غریب ترین ممالک میں، جیسے ایتھوپیا ہے، جیسے شمالی افریقہ کے باقی ممالک ہیں، وہاں پہ بچیاں جو ہیں وہ 10 سے 15 سال کے درمیان بالغ ہوتی ہیں، 8 یا 9 سال میں کوئی بالغ نہیں ہوتا۔ بہرحال اس کو چھوڑ دیجیے، یہ لمبی بحث ہے۔ سوچنے کی بات صرف یہ ہے کہ یہ بتایا جاتا ہے کہ ان بچیوں سے نکاح جائز ہے، نابالغ بچیوں سے نکاح جائز ہے۔ اس سے آگے کیا ہوتا ہے یہ آپ کو نہیں بتاتے، میں آپ کو بتاتا ہوں۔ وہ نابالغ بچیاں اپنے شوہروں کی جنسی تسکین کا باعث بن سکتی ہیں، بالکل جائز ہے، سوائے دخول کے، سوائے پینیٹریشن کے۔ آپ ان بچیوں کے ساتھ کچھ بھی کر سکتے ہیں۔ مطلب یہ فتویٰ موجود ہے، عربی ایک سائٹ ہے، ویب سائٹ، وہ ریسرچ انجن ہے الشاملہ۔ آپ کو اگر عربی اگر آتی ہے تو ہم وہ سرچ کر سکتے ہیں، وہاں پہ یہ فتوے موجود ہیں کہ نابالغ بچی کے جسم سے فائدہ اٹھانا، اس کو پیار کرنا، چومنا، چاٹنا بالکل جائز ہے، کیونکہ اسلام میں عورت کی جو مرد کی جو شہوت ہے اس کا تدارک بے انتہا ضروری ہے، وہ انتہائی ضروری ہے، اس کے بغیر وہ رہ نہیں سکتا۔ تو نابالغ بچی کو چومنا، چاٹنا سب کچھ جائز ہے۔ کیا وہ بچی کنسنٹ دے سکتی ہے؟ ہرگز نہیں دے سکتی۔ وہ بس بیوی ہے، جو اس بچی کے ولی نے، والد، چچا یا بھائی نے نکاح کر دیا، اب اس کی کنسنٹ کی ضرورت ہی نہیں ہے۔ آپ اس کو چومیے، چاٹیے، جو دل چاہے کیجیے، بس دخول نہیں کر سکتے جب تک کہ وہ بالغ نہ ہو جائے۔ مزے کی بات یہ کہ بلوغت کا فیصلہ بھی شوہر ہی کرے گا، یعنی وہ شوہر جو اپنی ایک بچی کے لیے بھی جنسی بھوک محسوس کر سکتا ہے، وہی شوہر فیصلہ کرے گا کہ کیا یہ اس قابل ہو گئی ہے کہ یہ برداشت کر سکے۔ ایسا آج بھی ہوتا ہے۔ یمن میں ابھی کچھ عرصے پہلے ایک بچی کی وفات ہوئی، 12 سال کی تھی، جو پریگننٹ تھی، اور دوران زچ کی وہ انتقال کر گئی۔ ایک اور بچی 12 سال سے بھی کم، شاید 8 یا 9 سال کی تھی، وہ مر گئی کیونکہ وہ پینیٹریشن برداشت نہیں کر سکی۔ آخری بات جو انتہائی ذلیل ہے لیکن کہنے پہ مجبور ہوں میں، کہ آپ یہ فتوے بھی موجود ہیں کہ ان نابالغ بچیوں کے ہاتھوں سے آپ مرد اپنی تسکین کر سکتا ہے، اس کے ہاتھ کا استعمال کر کے۔ اندازہ کیجئے کس قدر گھٹی اور ذلیل بات ہے۔ آپ لوگوں میں سے جو بھی خود بھی والد ہیں بچیوں کے، کیا وہ سوچ سکتے ہیں ایسی حرکت؟ یہ ہے وہ اسلام، یہ ہے وہ عورت کی اہمیت، عورت کی عزت جو ہمارے مولوی علماء کبھی نہیں بتاتے۔ فقہ کی کتابیں عربی میں آپ کو مل جائیں گی، اگر اردو میں پڑھیں گے تو آپ کو یہ مسائل نہیں ملیں گے۔ تو میں آپ سے اجازت چاہتا ہوں، اس سے زیادہ بری اور بیہودہ باتیں میں بتانا نہیں چاہتا، لیکن بہرحال برین واشنگ سے بچیے، خود سرچ کیجئے، خود پڑھنے کی کوشش کیجئے، اور پھر فیصلہ کیجئے کیا واقعی اسلام نے عورت کو عزت دی۔ اس پہ میرا ارادہ ہے کہ میں مزید ویڈیوز بناؤں گا، لیکن فی الحال اسی پہ اکتفا کرتا ہوں۔ پھر ملتے ہیں کچھ دنوں میں، اپنا خیال رکھیے گا، اللہ حافظ۔